सीजी श्रेया 5K vlog. जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो, तो हमू मन स्वस्थ अउ मस्त हन संगवारी हो। अउ आप मन ला कुछ नया दिखत होही जगह ह, तो जी हाँ, मैं आए हवं अपन मइके, त मैं हा आए हवं, टाइम हो गे, भात उत खा डरे, अभी चट भात खा के हाथ सुतत हे। अउ एती मम्मी हा अउ सीताफल अउ अपन दमाद ला देवत हे पेम खजूर। अउ सुते सुते खाही ए हा। ए ना बैठ नहीं सके संगवारी हो, ये बैठ नहीं सके। काबर नहीं बैठ सके? जय जोहार संगवारी हो। हाँ, आगे। मैं कैसे दिखाता था, कमेंट करके बताओ संगवारी हो। अच्छा दिखाथस तो कि हो का जी, ओकर बाद का करना चाहते हैं? हीरो का दिखाता देखो। हीरो असन दिखाथा? हाँ। ओहो। हाँ, संगवारी हो, हीरो असन दिखात, कमेंट करके बता। हाँ, नहीं दिखात कि, हाँ, नहीं दिखात कि। अउ मम्मी दे हे एला पेम खजूर, अउ मोला देवत हे सीताफल। क्रिकेट। तो रात दिन क्रिकेट ला ही देखत रहा। मोर करा ना जबरदस्ती ये हा गर्मी में क्रिकेट देखवाइस हे, अउ तोर बिग बॉस ला देखूं कहिके, अउ मोर बिग बॉस ला नहीं देखत हे, अउ मिट्ठी अब्बड़ चिल्लावत हे। अभी चे चालू होवत हे, अउ मिट्ठी मोर करा आवे नहीं मोर हाथ में। आप मन ला दिखावत हूँ मोर मिट्ठू ला। पहले खोल लेथंव। मिट्ठू ल दिखावत हों संगवारी हो आप मन ला, हैं? यो, ये रहा मोर मीठी चिकी। संगवारी हो, ये रहा मोर मीठी। मिट्टी। हैं? हाँ। त मिट्ठी यहाँ चाबत हे। मम्मी काबर चाबत हो मोला? चल। का बिट्टू? डुड्डू, दीदी, दीदी, दीदी। ओ दे मम्मी भात खाथे। त संगवारी हो देख सकत ह मम्मी भात खाथे अउ मिट्ठी आने वाला हे बे तुर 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 तुर। अउ ऑलरेडी मोर करा खा चुके हे भात ला। आ तो मिट्ठी नहीं आवच। त संगवारी हो, ये दे सीताफल, अउ ए दरी सीताफल ही नहीं ये, मैं देख के चौंक गए रहे हूँ। अउ आन दरी तो 50 ठन, 60 ठन ऐसा रहा, मतलब कि बहुत फरे हे, इधर नहीं फरे। अउ सब जगह देखने फफूंद लगत था, काय सेती लगत हे, मैं नहीं। हाँ। त संगवारी हो, एला झर्रा लेथंव, ओकर बाद खाहूँ। नहीं। त संगवारी हो, रेम्बो भी इहें रहिथे एती बर। हे रेम्बो, देख तो एती बर। रेम्बो देख तो। रेम्बो देख ना, देख ना। रे, एती देख। वाह। देवा रेम्बो, भातू दे देवे मम्मी हो। हाँ, रोज मत देबे माँ एला। हाँ, अरे, घर जाबे रे। रे, मना, ना, ना। त तोला का होवत मीठी? दीदी, दीदी, आज बेटी, पाहू ओ, पाहू, आना, आ तो दीदी करा, आजा, दीदी, श्रेया दीदी हरव ना मैं, श्रेया दीदी, श्रेया दीदी, श्रेया दीदी। हाँ, श्रेया दीदी हरव ना, आजा बेटी दीदी करा, आ जल्दी से, आ जल्दी करा। मम्मी के हाथ में आ चुके हे मिट्ठी हा, मिट्ठी मिट्ठी बोल, अब आही, अब नहीं चाबे, बहुत हरामी टूरी हा। आजा बेटी दीदी। मम्मी की, देख तो बेटी। देख तो। अउ दीदी ला याद नहीं करत मीठी। जीजी, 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 मोर जीजी, इसकी तो। नहीं करत? अब बोलू बोलू करके दिखा तो, चल तो। संगवारी मन ला, संगवारी मन ला। जय जोहार संगवारी हो। के तो कोन छिकत मीठी? जय जोहार संगवारी हो। चल नाम बता तो मीठी, अपन नाम बता दे बेटी। नाम बता। हाँ, नाम है मिट्टू। मीठी बोल, मीठी। बोल ना मीठी। बोलू कर दे बेटी। इधर था। हाँ। त संगवारी हो, मैं हा पहुँच चुके हूँ घर कुम्हारी। हमन मोहरा काम से गे रहे हन, साड़ी वाड़ी लेना रहिस, तेकर सेती गे रहे हन। त आ गे हंव, चॉकलेट खा के सुबक गे पूरा। अउ बेडशीट ला धोए रहे संगवारी हो, तो बिछाहूँ। त तब तक ले कपड़ा मन ला धोए हंव, तो मन ला निकाल के ला लेथंव। तो चलो, आप मन भी मोर साथ कपड़ा निकाले बर। त छत आ गे हंव संगवारी हो, अभी कपड़ा निकालहूँ मैं हा। त ट्राइपॉड ला ए जगह सेट कर देथंव, ओकर बाद निकालहूँ। तो संगवारी हो, कपड़ा निकल चुके हे। तो चलो, मैं नीचे जात हूँ, तहन चाय वाय बनाहा, तहन ऊपर आहा, तहन वीडियो बना के देखा। बनही तो अच्छी बात, नहीं बनही तो बहुत अच्छी बात। तो एला अभी ए जगह रख देथंव संगवारी हो, अभी माँ ला दहा, अब बाद में घरियाहा एमन ला, तो एला देखावत हंव। सिया, कहाँ जा रही है सिया? कहाँ जा रही है? हाँ। जाओ, जा। टाटा। जा, जा कर दे, जा। बाय, टाटा, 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 टाटा। कहाँ जा रही है सिया? बाय। बाल कहाँ है, बाल? बाल कहाँ है, बाल? बाल। ये दे बाल। इधर आ, इधर आ। ये ले खउआ। चॉकलेट, चॉकलेट खाएगी? चॉकलेट। ये ले, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। चॉकलेट। ये गया, कुछ नहीं है, कुछ नहीं है। तो संगवारी हो, सब्जी बनत हे बे, तो आप मन ला दिखावत हंव कैसे सब्जी बनत हे ला। जगह बनत हे मछली के सब्जी, तो माँ ह तल के देवत हे मोला, छटकथे जी के। कैसे माँ? हाँ, मछली तलत हे, तल दे माँ। हाँ, तो तलत हे। तो संगवारी हो, ओ दिन बिग बॉस के बारे में आप मन ल बताहूँ कहत रहेंव, लेकिन मैं बता नहीं पाए हूँ, तो आज मैं बतावत हूँ संगवारी हो। तो बिग बॉस बहुत झन मन जानत होही, बहुत झन मन नहीं जानत होही। तो बिग बॉस ना रियलिटी शो हरे संगवारी हो, बहुत अच्छा है, मतलब कि बिना स्क्रिप्टेड वाला हरे वो, ओमा स्क्रिप्ट नहीं लिखा रहे, मतलब कि एक्टिंग नहीं करना रहे ओमा। ओमा जैसे हमन हा घर में व्लॉग करथन ना, ओरिजिनल रियल चीज ला दिखावथन, जैसे होवत हे वैसने चीज ला, तो ओमा भी सेम टू सेम दिखाथे। एक ठो घर रहिथे, ओमा अब्बड़ झन आदमी रहिथे, 16-17 झन, ओकर मन के बीच में का का चीज होथे, झगड़ा, लड़ाई, प्यार, मोहब्बत, हर चीज ला दिखाथे संगवारी हो। अउ ओमा देखे से हमन ला ये फायदा हो सकथे कि हमन ह आसानी से जान सकथन कि हमर मन के आसपास वाले मन के सोच कइसने हे, अउ हमर मन के वो कब साथ दिही अउ कब नहीं साथ दिही। तो संगवारी हो, बिग बॉस में ना ये सब चीज पता चल जाथे कि जेन ह अच्छा रहिथे तेन बाद में कइसे बुरा हो जाथे, जेन बुरा रहिथे तेन कइसे अच्छा हो जाथे। तो बहुत अच्छा शो हे संगवारी हो, मोला तो बहुत अच्छा लगथे। मैं ह करीब 6 साल से तो देखतेच हौं ये रियलिटी शो ला, बिग बॉस ला, मोला तो बहुत अच्छा लगथे। अउ एक अउ चीज हे संगवारी हो कि ना बोलचाल में बहुत कुछ अंग्रेजी भी सीखे ले मिलथे ओमा, काबर कि बहुत ओमा अंग्रेजी बोलथे, त अपने आप शब्द मन ह सिखा जाथे, तो ओकर लिए भी बहुत अच्छा ऐप है। और दूसरा चीज़ तो ये है कि जिंदगी में देख सकते हो कि कौन आदमी कैसने है, कौन नहीं, ये मा सब आप मन ला सीखे ले मिलही, देखे ले मिलही संगवारी हो। त मैं प्रचार नहीं करत हूँ, बस मोला अच्छा लागथे तेला मैं बतावत हवं, और प्रचार करके मैं काज कर ले हूँ ओला। तो आप मन जरूर से देखो बिग बॉस, और बिग बॉस देखे के बाद मोला बताओ कि आप मन का सीखे हो ओकर से, और आप मन ला अच्छा लगिस हे कि नहीं लागे चाही संगवारी हो। और ओमा एक अउ चीज़ है कि अपन लिए लड़ना है त कैसे टाइप के लड़ना है, ये भी चीज़ ओमा दिखाथे संगवारी हो। त मतलब कि ऐसे नहीं कि दिखाए वाला ऐसे नहीं हुआ, वो अपने आप सब मन ह दिखाथे, मतलब कि कहना चाहत हो तेला आप मन समझ गए ही हो। तो चलो संगवारी हो, बस अतना ही। आप मन ह जरूर से बिग बॉस देख के बताहू मोला, कलर्स में देथे, और जेकर मोबाइल है ओमन ह जियो सिनेमा में भी देख सकथे। तो आप मन देखो, बताहू मोला जरूर से, मैं तो रोज देखथौं। तो चलो मिलथन बाद में। देख सकत हो संगवारी हो, पापा एकदम ताज़ा ताज़ा सब्जी लाहे हवय। त ये हरे लाल भाजी, सेमी, भांटा, मुरई, भांटा अउ मिर्ची, धनिया अउ पालक। एकदम ताज़ा ताज़ा लाथे संगवारी हो पापा ह, भले 10 रुपये उपराहा रहय, ऐसे कहिके। संगवारी हो, खाना पीना बन चुके हेबय, त मैं कपड़ा मन ला घड़िया देथव अउ बेडशीट बिछा देथव नवा वाला। त संगवारी हो, जल्दी जल्दी से घड़िया देथव मैं हा। त संगवारी हो, सबो कपड़ा घड़ी हो चुके हेबय, अब एला मैं हर रख के आप मन से मिलथव। त संगवारी हो, ये वाला बेडशीट ला निकाले हवं, एकर ओढ़े के भी सेम हेवय अउ मोर बेड से भी मैचिंग करथे तेकर सेती। अउ वो दिखत ना संगवारी, वो पोस्टर, ओकर से भी पूरा मैचिंग करथे मोर बेडशीट हा। त येला बिछावत हवं, अब्बड़ दिन होगे बिछाए नइ रहे वाला। तो चलो बिछावत हवं मैं हा, तान मिलथव आप मन से। तो संगवारी हो, देख सकत हव, बिछ चुके हेबय, कितना सुंदर दिखत हे। बैक कैमरा से आप मन ला दिखावत हव, तो बैक कैमरा से कितना अच्छा दिखत हे। अउ मशीन के कामे नहीं होए हे, आज बाहर चल दे रहे तेकर नाम से उ जगह रखाए हेबय। अउ देखव कैसे लगत हे, कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। देखो मैचिंग करत के नहीं। अउ जगह के पीला वाला तकिया आन जगह हेबय, ओला ला के रखूँ। देख सकत हो एकदम मैचिंग करत ना संगवारी हो। तो कमेंट के सिलसिला ला शुरू करते हैं संगवारी। तो सबसे पहला कमेंट है लता ठाकुर के, वेरी नाइस रिया जी। तो बहुत बहुत धन्यवाद, बहुत दिन बाद कमेंट करे हो। पूजा वर्मा कहाथे, सब साड़ी बहुत सुंदर है बहनी, रेडीमेड ब्लाउज वाली साड़ी भी दिखाना। तो मैं पक्का दिखाऊँ, दिवाली के बाद दिखाऊँ, काबर कि मोला दो तीन ठो साड़ी पहनना है बे दिवाली में रेडीमेड ब्लाउज वाला, और पहले दिखा लूँ तहान मोला अच्छा नहीं लगे ना, तो दिवाली के बाद आप मन ला दिखाऊँ। बिंदास अनुराज वीडियो कहाथे, हमन भी नवा ले कम हन का बहनी? तो नहीं दीदी, आप मन बिल्कुल भी कम नहीं हो। आप मन भी ऐसने मेकअप कर सकते हो, करवा चौथ मेकअप लुक दिखाए तेन ला। गीतू वर्मा कहाथे, बहुत बहुत बधाई हो। तो बहुत बहुत धन्यवाद। कुकिंग एंड बागबानी चैनल भी कमेंट करे हेबय। लोकेश साहू कहाथे, 54 में 9 लाइक है, ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, अच्छा लगता है ब्लॉगर मन ला। तो सही बोलत हे भाई हा, आप मन हा ज़्यादा से ज़्यादा लाइक करे करो संगवारी हो, आप मन लाइक करे बर भुला जात हो। साक्षी वर्मा कहाथे, दीदी कमेंट नहीं पढ़त हच आजकल। तो मैं हा रोज पढ़ूँ अब से कमेंट ला। साक्षी वर्मा ही कहाथे, दीदी thank you blog में नाम ले बर अउ नानी के घर ला बताए बर। तो welcome. Geetu वर्मा कहाथे, बहुत सुंदर सब्जी है, पार्सल कर दीजिए दीदी। तो जरूर से पार्सल करबो टमाटर के चटनी ला। और गीतू वर्मा कहाथे, सुपर डुपर कलेक्शन है दीदी, कॉन्ग्रेचुलेशंस। तो बहुत बहुत धन्यवाद। और तो संगवारी हो, बस अतना ही कमेंट रहिस हे, तो आप मन हा अच्छा अच्छा कमेंट करे हा, और जेन मन कमेंट नहीं करत हे तेन जल्दी से कमेंट करो। आप मन हा, मैं सब झन ला याद करत हवा। तो चलो, ये जगह समाप्त करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।